इहाँ लॉकडाउन रहिस, 21 दिन ले त कहींच नहीं कर सकेस। अभी क्रीम पाउडर लगाथस डोकरी साले, डोकरी में जवानी ये दिखाथस साले। चुप रे डोकरा, ते मोर खूबसूरती में जलथस, तहीं मोर खूबसूरती ल देखेच कहाँ हस। अभी गली में निकल जाहूँ नी, ते 10 झन टूरा मन मोर पाछू पाछू गिंजरे ल धर ली। अउ नी गिंजरही त मोर नाव बदल देबे। ये तोर फेर खांसई चालू होगे डोकरा। जब ले तैं ईंटा भट्ठा ल आए हस, तोर खेरेर खेरेर खांसईच हे। आज कब के कहा तोला अस्पताल ले चेक करा, चेक करा कहिके, मानथस? जब पुलिस मन आथे त कोठा चिपा म खुसरथस। टूरा कहाँ गे हे बोचकू हा? ओकर ददा ल चेकअप कराए बर अस्पताल लेगही कथों ते, यहू टूरा छुछुआत रथे। रे बोचकू, कहाँ गेस रे? ये दे, ये दे दई सरी काय करौंदा बीमारी आहे कथे, आनी बानी के, हमन ओकर कहीं नहीं जानन। ये दे तभू ले माने नहीं टूरा हा। कहाँ गे, चेकअप करा लेगही कथों अस्पताल ते। मोला कथस रे साले डोकरी, मोला का होही? मोला करौंदा बीमारी होही? मैं गांव देहात के रहइया, बासी चटनी खवइया, साले मोला करौंदा बीमारी होही? मोला कुछु नहीं होय, मैं बइगा ल बुला डारे हों, वही झाड़ फूंक करही। कहाँ करौंदा बीमारी ही इहाँ साले ला? कहाँ चल दिस साला मोर दारू? अरे, ये क्या है? पीता हूँ पैक। साला पैक तक चिरा देता है। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ कोरोना भगाने के लिए। जल्दी भेजना अच्छे से। बाप रे, ये दोगला फेर पी के आ गे हे रे। कतक समझाएंव रे, मत पी, मत पी के, रोज के धुरकी धर दे हस। ती पाय घर के बोह भाग गे रे दोगला तोर सेती। ये कोरोना बीमारी कोई इलाज नहीं रे दोगला। तोर बाबू वो खोरोर खोरोर खांसत परे खटिया में। इलाज कराए बर लेके जा अस्पताल का, मनस नहीं, रात दिन पिए मर जात हस दोगला नहीं तो। ये कोरोना बीमारी के इलाज एक ठिक महुआ माल। बाबू का तलुक ला एक गिलास पी तानो टन्नक हो जाए। बाबू ह भेजे रिहिस बइगा लाए बा, महुआ के दारू, बइगा के झाड़ू, कैसे काम नहीं करी मैं देखत हूँ। ए बोचकू, बइगा ल बला रे बेटा, आवत हे बइगा। हाँ बाबू, बइगा पीछू पीछू आवत मोर। अब ये दे तोर बर कोरोना के दवाई लाने में महुआ माल बाबू। बने करे बेटा, 21 दिन ले साले भट्ठी बंद रही जी, हटी मुड़ा। काकर घर के रे, बने हे साले हा। मुहा कोती तो का करे? अबे तुम यहाँ पर क्या कर रहे हो बे? ये क्या है? लघु शंका करत हूँ। अबे तुमको पता नहीं है, स्वच्छ भारत का अभियान चल रहा है और तुम सार्वजनिक जगह पे मूत्र विसर्जन कर रहे हो। अबे और तुम ये नौटंकी वाला कपड़ा पहनकर कहाँ जा रहे रे? क्या तुमको पता नहीं है, सरकार ने लॉकडाउन कर रखा है और तुम नौटंकी करने जा रहे हो? मैं यमराज हूँ बेटा। यमराज और तुम? एक मिनट बेटा, मैं फोन लगाता हूँ। यमराज और एंड्रॉइड फोन रखा है। हेलो, हेलो, धूम तता चित्रगुप्त, धूम तता महाराज, कहाँ हो महाराज? 8 दिन हो गए महाराज, आपके बिना यमपुरी सूना हो पड़ गए हे महाराज, आप कहाँ हो महाराज? मैं पृथ्वीलोक में हूँ अभी, और मुझे तो अभी खुद नहीं पता मैं कहाँ पहुँचे हूँ, कहाँ हूँ, मुझे समझ नहीं आत हे। प्रभु, ये लोकेशन देख के बतात हूँ। हाँ, जल्दी बता। हाँ, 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 हाँ। आप न प्रभु। हाँ, हाँ, हाँ। भूलोक में। हाँ, हाँ, हाँ। भारत के छत्तीसगढ़ राज्य में। हाँ, हाँ, हाँ। रायपुर नहीं, गरियाबंद जिला के आसपास हो महाराज। ठीक हे, यहाँ तो मोर माना मन पूरा देखाथे रे, लघु शंका करन भी नहीं देवत हे। देख तो तोर सिस्टम ला देख के बता मोला जल्दी। हाँ महाराज, अभी तुरंत चेक करके बतावत हूँ। जी, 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 जी। ओहो प्रभु, यहाँ तो सिस्टम में बहुत लोड पड़ गे हे महाराज। कैसे लोड बढ़ गे हे चित्रगुप्त? ओहो महाराज, यहाँ तो पूरा मानव मन के देखे गोडाउन मन पूरा पैक हो गे हे, भर गे हे, जगह नहीं होत हे यमलोक में। अउ पूरा सिस्टम ह हैंग हो गे हे। सिस्टम ला जल्दी सुधार रे चित्रगुप्त, नहीं तो मोला मरना हो जाही। आप तो खुदे यमराज हो महाराज, आप ला कौन मार सकथे? पृथ्वी लोक में कोई मानव आप ला मार सकही महाराज? अबे चल, हो गया रे तेरी नौटंकी। और ये तुम किससे बात कर रहे थे? फोन कर रहे हूँ बेटा चित्रगुप्त के पास। क्या मजाक करता है रे, मैं कैसे मानूं? हाँ, हेलो। धूम ताता महाराज। लोकेशन के आधार पे देख के बता तो रे, ये जो मोर आगू में जेन मानव खड़े तेकर पूरा बायोडाटा भेज तो मोला। हाँ, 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 देख के बतात हूँ महाराज, यहाँ तो सिस्टम में पूरा गड़बड़ी हो गे हे महाराज। मैं यहाँ व्हाट्सअप कर दे हूँ महाराज, देख लो ना। अबे नौटंकी, हो गया तेरा बात? तो यकीन है ना बेटा, मैं यमराज हूँ करके। ये देख, ये फोटो तोर हरे नहीं? इसको मेरा फोटो कहाँ से मिल गया? तोर नाम बेटा पंकेश्वर मिश्रा है नी? तुमको कैसे पता? चित्रगुप्त भेजे मोला। तोर बाबू के नाम है महेश मिश्रा, अउ तोर दाई के नाम है पार्वती मिश्रा। अउ बेटा, यहाँ मैं देख के बतात हूँ, तोर दू झन बीवी है नी, दू झन डौकी जी। नहीं, मेरे तो एक ही बीवी है। नहीं बेटा, शादी तोर एक झन से हो हे, लेकिन एक झन तोर रखे हस नहीं एक झन। अरे, आपको तो सब पता है महाराज, मुझसे बहुत बड़ी गलती हो गई, मुझे माफ कर दीजिए। हाँ, ले ले, ठीक है, ठीक है। कौन जी? ए, बइगा बाबा अरुण जी। अरे, रुके ना, हाथ हो गया। हाँ, कपार ले हेर। हाँ। हाथ दे दे रहा थोरे। का करबे? कपार बेड़ी मत दे करो। तेरे मन में इतना डर बीट लगती। अरे, जोहार। जोहार नहीं कहा है, पाँव परत हो का रे बाबू? धोखा हो गया इससे। खुश रह बेटा। चलो, पानी मानी नहीं देव जी। अब भाई, मैं पानी लात हूँ। हाँ। ये खटिया ल जठा बाबू रे। आओ। अब देखा था निकर जलवा। बैठ। रे बोचकू। ये देखा, पानी। हाँ, बाबा। दे बाबू रे, दे। हाँ, धो यार। तोला बने पबनी धो। जा हो, दुआरी में चल दे। ये पिए खाए वाला आदमी हूँ ना, सूट नहीं करे पानी में गोड़ हाथ धोबे ते। रे डोकरी, बइगा आगे चल, पाँव नहीं परत। हाँ, अब्बड़ धूर ले आथे बाबा। हाँ, ले चल, चल। चल। हाँ, खुश रह, खुश रह, खुश रहो। सबो रहा, मस्त खेलो, कूदो, नाचो, गाओ। जोहार बाबू रे। कौन गाँव रथो बाबू? हमन बहुत दूर रथन जी। हाँ, हाँ। एती आ तो ते सियान। ओए, हाँ। तोरे तबीयत खराब हे। भाई के का? दिखा तोर हाथ ला। हाँ। ये मोर चेला हे। हाँ। ये देख, ये असली काम, सीढ़ी उई चढ़ाना एकर काम हरे। हाँ, हाँ। हाँ। ले बाबू हो, हाँ। हाँ। जल्दी ठीक कर दो बाबू हो। तो भी बहुत अकन समस्या हे बाबू, फेर एकर नी बने, शॉर्टेज हे, का हे, मोला सिर उई करना हे ना, मलई उई फांदना हे। हाँ, हाँ। अउ जानथस तो कमार बइगा मन के चाल ला। हाँ, हाँ। नहीं, हाँ। एकर बर जल्दी सामग्री करो, अच्छा बियारा उई तनी कोई तनी, या तो पिछोत में बन जाही मकाम के। हाँ, हाँ। कोई जगह होय सेटिंग करवा दे जल्दी जल्दी। ले ना बोचकुल। तोर बढ़ गे हे थोड़ा से, हे मन बहुत निकलत हे। हाँ, हाँ। ले जल्दी करवा। हाँ, हाँ। रे बोचकू, चल बइगा ले दहान, ले बाड़ी दहान, चल तो जल्दी साफ वाफ कर, चल। हाँ गा। देख आज तिही बनाबे, जो भी पान फूल मिलना चाहिए ना जी। हाँ। कैसे जी? हाँ। हाँ, बने पिए खाए बर मिले। अरे कुकरी पीला ल धरो। नानो जी, सामान मन ला नानो। हाँ, जल्दी नानो। देरी होथे ना, अउ जाना हे दूसर दुकान ना जी। हाँ। फोन कर भैया, हमला भारी एक तो आना जाना बर रोक देथे। ये तो बइगा बाबा। हाँ, चलो बैठो तो। ओला कैसे लागत ते बताहू। ए मुही ला रे बाबा। ये हा नरसिंहनाथ ले लाने हों जी एला। ये मन सब मोर जड़ी बूटी हे। हाँ, सुलगा। त कैसे? एकदम खांसी बढ़ गे हे बाबा तोर। भइगे बाबू। हाँ। जब ले भट्ठा लाए हो तब ले। भट्ठी भट्ठा काबर जाथो जी? कैसे करबे गा? यहाँ सबो पिए खाए बर सब मिलत हे गाँव में। दूसरा तनी जहू ते सजा नी पहू। तोला बहुत सपेटे हे। कैसे करबे बाबू? ओ टूरा खाली पियई खवई मर जाथे। जय गुरुदेव, जय बारह पत्थर के देवी, आज सुमरुन दे आमचो देवी देवता के, शीतला माई के सुमरुन दे, आने ठाकुर देव के सुमरुन दे, पूरा डीही डोंगर के सबके सुमरुन दे आम। यो लइका के आज बनियो करुन देता, माल हिंडो, हिंडो। जय गुरुदेव। चल, ये हाथ मड़ा जी। मोला के हे बाबा? हव। हाँ। एमे ऐसे रेंगा के हाथ मड़ाबे। हव। हव। हाँ, बस। हो गे। अरे ला तो कैसे करबो तब बनही? मलई फांदथों एकर बर। हव। बहुत सनी गिरहा निकलत हे ना। हव। चल ना, नागिन आन जो जल्दी। दे देगा। कैसे लहर आत हे? कैसे करबे थोड़ा? हमरो मन बर देखबे। हाँ। एक बैठ बाबू, चुपचाप एक बैठ। हाँ। देख आज को आचो देवी देवता ये तस तो ना तुम जाना भाई, देख आज सिर झुपाउन दे, यो लइका के बनियो करुन देता, सब बनियो बनियो ठातो, लोग लइका सब हुनाचो, घरवाली हुनाचो, सबके देखता, सुनचो काज सुनचो, मंदवा टूरा के देखता, सबके देखता, सुन भारी खांसई दिखे खर्रा जायो। जय काली माँ। बने पूछबे, सिरही ना। देखानो ना। करियो गंगा देवा हो, यो हा हो, यो हा के देखा बनियो करुणे, काहे जो बनियो देवा हो, करियो गंगा देवा। कैसे करथे बाबू, जा देख तो रे। देख गा। काय बुलायो हो रे, आराम के काय सेती हकारियास रे? ए रे बाबा, हमर घर डोकरा हे, ईंटा भट्ठा लाए, जब ले तब ले खेरेर खेरेर खांसत हे। बने बना दे, का का हो हे ते, ओकरे बर तोला बलाए हन। हाँ, आमा के हकारियास। आम के चरन नहीं है ना रे, कोन के हे लो? हव। पाँव परत बाबा। काय सेती हूँ सोई जहा दे, लोग लइका के छांडू। कैसे करबे बाबा, दू चार पैसा मिलही कहि के जा रहे हों गा। तुमा के बनिया धरुन आछे। अब देख के बना दे बाबा। काय सो पीपर रुख के ठाई दिहुन गोंडी ना। भारी अकन आछे, तुम चो बहुत विधि विधान आछे बाबू हुना के पूरा करियो, करियो गांजा लागे। हाँ बाबा, देबो, पहली बने बना दे। हाँ, त हम जाऊं दे। बने, बने बना दे हम बाबा। आशीर्वाद दें दे। हाय। कैसे, कैसे बताइस जी, आरिस का? हाँ। काय, काय बताइस? ओ गोड़िन हरे कथे, एक ठो रुख के। हाँ। पीपर रुख के हरे कथे बाबा। गोड़िन हरे कथे बाबा। हाँ। देख जी, हेल निकाल। बनात हन एकर हेला। यहू लागथे गा। एकर ढकना ल खोल जी। ए हा। हाँ, बस। चल। आ देख, ए सियान ल बने राखबे। कोई तरफ की बिघ्न बाधा मत आए। चल। चल तो आज सब बने रहाय, लोग लइका सब खेले कूदे। चल, अउ डोकरा खांसी मांसी सब बंद हो जाए। हाँ, हो गे। चल जबान दे, चल तो, चल चाप। चल हो गे, एला धर। ओ बाबा, बना देहूँ मैं, हाँ। जबान भी दे देहूँ। हाँ। 5 दिन के बाद एकर खांसी खोखली सब ठीक हो जाही। हाँ। मैं दवाई देत हूँ लिख के, हाँ, नहीं धरे हूँ, तेला देत हूँ। ये दे, छापर माटी के। हाँ। एला एक एक कनी घोर घोर के पीबे। हाँ, हाँ। हाँ, तोर खांसी पूरा साफ हो जाही गला। हाँ बाबा, हाँ। ये मिर्चा ला आँखी ले अइसे खोल के ओमे रमंज के डार देबे। हाँ, हाँ। अब हमन ला बिदा देव भाई, अउ होही ते देव एको कनिक। रे बोचको, हबे रे एको कन। अब सामान ला धरथन का? हाँ, एक बात अउ हे सियानी। हाँ बाबा, हाँ, हाँ। एला ना, हॉस्पिटल मत लेगहू। हाँ बाबा। वो का हे ना, ओमन हा जानथस नहीं, आजकल गर्मी में सब झोला जा रथे, डॉक्टर घलो झोला गे हे। जइसने नहीं तइसने हुरसथे कुला तनी, बस छोड़े न छुड़ाए। हाँ बाबा। हाँ, मोला फोन करहू, वो डॉक्टर के भरोसा मत जाहू। हाँ बाबा। हाँ, चल जी, ये मोला धर। हाँ, हेलो। धूमताता महाराज। हाँ, चित्रगुप्त, सिस्टम ठीक हो गे रे? ठीक तो हो गे हे महाराज, लेकिन। लेकिन का? यहाँ तो मानव मन ह अब्बड़ आवत हे। पृथ्वी लोक में कोरोना नामक वायरस आ गे हे महाराज। इसने आते रही ते तो पूरा सिस्टमे खराब हो जाही महाराज। अब आप लोग पृथ्वी लोक से वापस आए बर मुश्किल हो जाही महाराज, बड़ा दिक्कत हो जाही। चित्रगुप्त, कोई उपाय तो होही? एक ठन उपाय हे ओकर, आप ला मैं व्हाट्सएप में सेंड कर दे हँव महाराज, देख लेव ना। हाँ, ठीक हे। जम्मो देशवासी से मोर निवेदन हे हाथ जोड़ के कि अगर तुमन ला यमलोक जाने से बचना हे, त तुमन ह कोरोना से दूर रहो, घर में रहो, सुरक्षित रहो। अउ एक सरकार के एक एप्लीकेशन आए हे, आरोग्य सेतु ऐप, ओला डाउनलोड कर लो, ओमे कोरोना से बचने के पूरा उपाय हे। हाँ, चित्रगुप्त। हाँ, अभी मोला कोन ला ले जाना हे रे, ओकर डिटेल भेज, अउ ओकर लोकेशन भी सेंड कर दे। हाँ, हाँ। इहाँ ते एके झन लेगे बर आए रहेंव, ते अब्बड़ कन दिखत हे। हाँ महाराज, हाँ, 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 हाँ। अरे, इहाँ तो एके झन लेगे बर आए रहेंव, इहाँ तो अब्बड़ झन दिखत हे, यहाँ दे। कइसे लेगबे मोला रे? बड़े वाला मेटाडोर ला भेजत हँव महाराज। हाँ, हाँ, जल्दी भेज, जल्दी भेज। धर डारही ना? हाँ, बन जाही। हाँ, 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 ठीक, ठीक, ठीक। मैं एके झन लेगे बर आए रहेंव बेटा, तुमन यहाँ सब तुमन भैया चक्कर में तुमन सब जहू मोर संग, चलो तुमन मोर संग। देवता जी, बड़ा खतरनाक हे। हाँ। बड़ा परेशानी हो गया। फरक खा गे ना? हाँ। मरन दे साले ला, हम मन मरबो।